और ये देख सकत हो, ओमन ह कुछ बजावत हे, ओला भी जानथन एखर मतलब का होथे तेला। नमस्कार, जय जोहार जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, आप मन देख सकत हो मोर पीछे में जो है कुछ कुछ जो है आप मन ला छेरी दिखाई देत होही, बकरी कथन ओला हिंदी में, अउ हमर छत्तीसगढ़ी में कथन ओला छेरी कथन। और ये देख सकत हो लइका मन घलो के खड़े हुए हे और साथ में छेरी चराने वाला भी हवे हमर बीच में। तो मैं आप मन ला ये जो है दिखाहूँ, छेरी जो चरात हे हमर बीच उपस्थित हे भाई जो है। और ये जो भाई हे, मैं यदि बात करूँ तो मोर संगवारी हरे, ये मन ह, हमन ह, सॉरी, हमन ह जो है साथ में स्कूल में पढ़े हवन और हमर मन के स्कूली शिक्षा जो है एके संग में होए हे। अब आज भाई जो है छेरी चरावत हे, तो आज हमन ह जानबो कि छेरी चरावत हे, एखर बारे में बताही ये मन ह कि कब से छेरी चरावत आत हे अउ छेरी चराए से जो है कतेक फायदा हे। शुरू में ये मन ह कतेकन छेरी रखे रिहिन हे अउ अभी कतेकन हे, का का जो है ऐसे जो है छेरी चराए में परेशानी के सामना करे ल पड़थे अउ कतेक जो है छेरी पालन से, बकरी पालन से कतेक लाभ हे, ओला हमन ह जानबो। देव कुमार भाई हे एखर नाम। तो देव कुमार भाई, बहुत बहुत पहली तो स्वागत हे आप मन के हमर चैनल में, जय जोहार करत हन। जय जोहार हे। अभी ये बताहू, आप अपन पूरा गांव के नाम पता बताते, ओखर बाद फिर गोठ बात के सिलसिला जारी करतेन। ग्राम विचारपुर, पोस्ट बुंदेली, जिला राजनांदगांव, छत्तीसगढ़। छत्तीसगढ़। तो अभी वर्तमान में के ठन अभी छेरी है आपके पास? छेरी, भेड़ी, बकरी? 71 बकरी हे, चार भेड़ी हे। अच्छा, बच्चा मिला के, सबो मिला के? 75 हे। 75 हे। अच्छा, तो अभी चलो फिर जात जात गोठ बात करथन। अभी 75 हे कहत हव, तो शुरू में कतेकन रिहिस हे? शुरुआत में मैं यदि बात करंव तो लगभग कतेकन रिहिस हे? सात बकरी से चालू करे हंव। अच्छा, सात बकरी से चालू करे रहो ना? के साल हो गे होही अभी? 6 साल, 6 साल हो गे। 6 साल हो गे ना? तो 6 साल में जो है सात बकरी से 75 भेड़ी वे सब मिला के। नहीं, बच्चा बाहर से लाहूँ। अच्छा, बच्चा से भी, बच्चा मतलब ला, भेड़ बच्चा, भेड़ बच्चा ला बाहर से लाहस, ठीक। अच्छा, का का खवाए के अभी खवाथव बकरी मन ला जो है? पैरा कुटी, बरसीम, नेपियर घास। नेपियर घास लगाए हो, नेपियर घास खुद? हाँ, लगे, लगे हे। अच्छा, ठीक। तो अभी जैसे गांव में जो है चरात हो आप मन ह, है नहीं? अब घर में जो है घास हे। घास खाथे, पैरा कुटी, पैरा कुटी। बरसीम हे, बरसीम घास। अच्छा। और नेपियर घास ये खाता है। जी। तो अभी देव कुमार भाई, तो बकरी चराए के साथ साथ अउ का आप मन करथव? खेती बाड़ी। खेती बाड़ी भी चलथे ना? जी। तो ये देखव संगवारी हो, भाई देव कुमार पाल अउ मोर खास संगवारी ये हा, संग में पढ़े लिखे हन और मैं अभी वीडियो बनात हव। देव कुमार भाई छेरी चरावत हे। कतेक संतुष्ट हो बकरी पालन से देव कुमार भाई? बहुत अच्छा संतुष्ट हे। बने चलत हे जिंदगी? बढ़िया चलत, पेट रोजी चलत हे भाई। अच्छा। हाँ। के झन बाल बच्चा हे? एक लड़की, एक लड़का। एक लड़की, एक लड़का। हाँ। कतेक कुछ अभी जैसे बकरी पालन करत हो, तो बकरी पालन में का का जो है समस्या हमन ला देखे बर मिलथे, एला बताओ हमर संगवारी मन ला। कई एक समस्या आथे, बुखार आथे, निमोनिया आ जाथे, सर्दी। अच्छा। अच्छा, तो ओखर दवाई लकवा के शिकायत आथे। हाँ, हाँ। तो वो बीमारी जैसे कुछ आथे बकरी मन में, तो ओखर इलाज के कैसे टाइप के सुविधा है यहाँ? वो ट्रीटमेंट चलथे ना। चलथे ना? टीका वगैरह भी कुछ है, ऐसे रहिथे का? हाँ, टीका उका आथे, FMD है टीका। हाँ, हाँ। FMD, PPR। हाँ, हाँ। गोट फॉक्स है, ईटी के है। हाँ, हाँ। ये सब टीका लगथे। अच्छा, अच्छा। और सब चीज टीका लगथे। हाँ, हाँ। टीका लगना ही सुविधा है तो अच्छा रहिथे। जी, जी। अभी बकरी तो आप मन जैसे चरात हव, तो ये बकरी चराए के साथ साथ जो अपन खेती किसानी भी करथव कहत हो, तो एला भी जैसे बेचथव कि नहीं बेचो? अच्छा, बेचथव। तो अभी जैसे बात करन तो कौन कौन से नस्ल के बकरी आपके पास है अभी? ये है जमुनापारी क्रॉस है। हाँ। ये जमुनापारी क्रॉस है। हाँ, हाँ। और बाकी है देसी है? देसी नहीं है, पूरा जमुनापारी। पूरा जमुनापारी क्रॉस है। हाँ। अच्छा। ठीक। तो अभी जैसे मार्केट में एला कैसे टाइप के बेचथव, एला बताओ। स्वयं के व्यापारी आथे घर पहुँच के। अच्छा, घर में ही आथे ले बर। व्यापारी। हाँ, हाँ, हाँ। जी, जी। नहीं लगे सेल करे, नहीं लगे, घर में स्वयं के आथे। अच्छा, चल के खुद आथे अपन, मतलब ले बर। ठीक। कहाँ कहाँ तक जाथे आपके यहाँ के बकरी ह? बकरी व्यापारी बाहर बाहर से, दुर्ग, भिलाई, नांदगांव सब आथे। अच्छा। आस पास के देख के भी आथे। कुछ कुछ जैसे हमन बकरी जैसे देखत हन, ओकर जैसे हमला थोड़ा से एक आध ठन ला जो है बताते रेट का है, कैसे है तेला। वही 300 रुपये केजी। अच्छा, 300 रुपया केजी के हिसाब से। हाँ, हाँ। तो अब जैसे मादा है, नर है, ओकर अलग अलग रेट रथे कि एक जैसे, का है? थोड़ा बहुत। नर है वो अब जाथे 350 केजी। अच्छा, मादा है 300 में। जी, जी, ये देख रख दे, रख दे, ओला। ये देख सकत हो आप मन ह संगवारी हो, अभी ये मन कतेक कतेक के किलो के होही, ज्यादा ज्यादा सबसे मतलब, यदि बात करूँ सबसे ज्यादा वजनदार में कतेक होही आपके यहाँ के बकरी? बकरा बस बड़े वही 70-75 किलो ही बकरा बस है। अच्छा। हम 30 किलो, 35 किलो देख के है, 10 किलो, 12 किलो, सब छोटे बच्चे, छोटे हाँ, हाँ। अच्छा, अच्छा। तो जैसे मैं एकर बात करौं तो जैसे छेरी जो है बच्चा पैदा करथे तो के ठन तक दे सकथे आपके यहाँ के? एक भी दे देथे, डबल भी कर देथे, तीन ठीक भी दे देथे। अच्छा, वो देख देख के है, ऐसे टाइप के है। तो बच्चा मन ह, बच्चा मन के देख रेख? स्वयं करथे। अच्छा। के दिन में वो मन ह चारा चरे के निकले के लिए हो जाथे? वो महीना दिन के बाद निकालथे। महीना दिन के बाद निकालथव ना? हाँ। अच्छा। अउ एखर दूध के कुछ उपयोग करथव कि नहीं छेरी के? नहीं, बच्चा ही पालथे। बच्चा ही पालथे ना? ठीक, ठीक। अच्छा, और ये जो छेरी मन ह का का चीज ला ज्यादा खाथे? ये दे। अच्छा। बाहर के घास सब खाथे, बोइर पाना है जो बोर है सब। हाँ, हाँ। अब बाहर निकल गए तो मर्जी से चरथे। घर में जाबे तो अपन हिसाब से जो घास है वही लेबे। जी, जी। तो घर में जो है पहली जो है अउ पिताजी मन घलोक चरात रहिन होही। हाँ, हाँ, है नहीं? पूर्वज से चले आत हे। पूर्वज से चले आत हे। और ये देख सकत हो आप मन ह, खुला जो है जगह में छेरी मन ह चारा चरत हे। और अगर आप मन ह ये देख सकत हो, बकरी पालन करना चाहत हो तो बिल्कुल कर सकत हो। ये बताओ देव कुमार भाई, आप ह बकरी पालन सिस्टम से यदि करना है तो कैसन सिस्टम से करना चाहिए? का का जो है शुरुआत में जो है प्रक्रिया अपनाना चाहिए, जेखर से अच्छा तरीका से जो है बकरी पालन कर सकन और बकरी पालन से अच्छा मुनाफा भी हो सके? अपन थोड़ा अनुभव ला बताओ। वो बकरी रखना है ना तो माई ही रखे। हाँ। वही चालू घर से व्यवस्था जो है रखे स्टॉल, वो चराई से ना ज्यादा फायदा है, स्टॉल फीड से है। चराई भी अच्छा। नहीं, भाई बजट बनथे में। हाँ, हाँ। स्टॉल फीड में बहुत खर्चा ज्यादा आथे। अच्छा। तो सालाना मैं यदि बात करूँ, अभी जैसे आपके पास 75 हवे तो कुल बकरी, भेड़ी, सबो मिला के सालाना 75 ठन में कतेक खर्चा आ सकथे अनुमान यदि बात करन तो? वो 12-15 हजार आथे। अच्छा। और साल में अपन कतेकन बेचथव? देख ले, 5000, 6000, 7000, साइज देख के बेचते हैं। मतलब के ठन वो जो है बकरा अपन ह बेचथव, ऐसे कहना है मोर, साल भर? 25-30 ठीक, 35 ठीक, वो देख के है। अच्छा। 30-35 ठीक के और मांगा जाता है। जी, जी। तो साल में भी 25-30 ठन जैसे बेच डरथो कहात हो, तो अच्छा खासा आप मन ला थोड़ा जो है मुनाफा हो जाथे बकरी पालन से। और साथ में आप मन के खेती किसानी भी चलत हे, परिवार बढ़िया जो है चलत हे, मान के चलन, है नी? हाँ, हाँ। जी, आप मन ये देख सकत हो, अगर आप मन भी जो है खेती किसानी जो करत हव पारंपरिक, जैसे धान के, हाँ, मतलब खेती बाड़ी करत करत में आप मन ह साइड में बकरी पालन भी कर सकत हो आप मन ह, और बकरी पालन से जो है अच्छा मुनाफा भी ले सकत हो। बिल्कुल आप मन सुने हो, किसान भाई जो है हमन ला बताइन हे बकरी पालन के जो है कैसे करथे और बकरी पालन से का मुनाफा ओमन ला मिलथे, तेला बताइन हे, कतेक मुनाफा होथे तेला। और ये देख सकत हो, ओमन ह कुछ बजावत हे, ओला भी जानथन एखर मतलब का होथे तेला। देव कुमार भाई, आप मन ह ये बताते हो, अतेकन हवे बकरी आपके पास, छेरी 75 ठन, तो एमे ऐसे भी होथे कि 75 ठन ला एक झन जो है चरा पाना थोड़ा कहीं ना कहीं दिक्कत के सामना भी करे ल पड़त होही कि दिक्कत के, चारा के हिसाब से दिक्कत के सामना हाँ, तो एला कैसे आप मन ह हैंडल करथो? अभी हमन देखेन कुछ आप मन ह आवाज निकाले हो, ओखर से कुछ बकरी मन ह एती आय ल धरिस हे, का का जो है आवाज बस मारे लगथे। हाँ, हाँ। आवाज मारे से आ जाथे। अच्छा, तो अच्छा, ये देख सकते हो, आवाज मारबे तो बिल्कुल कहीं ना कहीं ये मन ह इशारा ला समझथे अपन मालिक के, और बुलाना है तेखर अलग आवाज निकालना है, कि अलग-अलग जाना है तेखर बर कुछ अलग-अलग इशारा करथे। अब का है, रोज जैसे अब चरावत है तो कहीं ना कहीं ओमन ह समझथे अपन मालिक के भाषा ला, ओखर मन के जो भी इशारा ओमन ह करथे ओला। तो बिल्कुल ये देखे हो आप मन ह, अभी ये कोठार अंदर चले गए हे, ओला बाहर लाही। और ये ग्राम विचारपुर हरे, तहसील छुईखदान, जिला राजनांदगांव के हमर भाई जो है देव कुमार पाल, मोर संगवारी हरे, हमन ह साथे में पढ़े हन और आज ये मन ह बकरी चरावत हे, खेती किसानी भी करत हे, अपन जीवन यापन बड़ा सुघर ढंग से करत हे। परिवार में भी जो है बाल बच्चा हवे इंखर। और अगर जरूरी नहीं है संगवारी हो कि हम जो है अपन जीवन, हमन सोचथन कि पढ़ लिख के हम ह नौकरी करबो और बिजनेस के लाइन ला जो है पकड़बो ऐसे करके, तो ऐसे नहीं है। हम जो है गांव में भी रही के जो है खेती किसानी करते हुए भी अन्य जैसे बकरी पालन है, मुर्गी पालन है, जो भी हमन ला लगथे कि हमला जो है एखर से जो है फ़ायदा हो सकथे, तो बिल्कुल वो चीज़ ला भी हमन ह कर सकत हन और अपन जीवन यापन जो है बड़ा सुघर ढंग से कर सकत हन, जेमे जो है घर परिवार भी चल सके और हमन ला जो है फ़ायदा भी हो सके। एखर ये जो है जीता जागता उदाहरण है। देव कुमार पटेल भाई जो है खेती किसानी के साथ साथ बकरी पालन भी करत हे। ये देखे हो आप मन ह, अउ अपन बकरी पालन ला लेके जो है अपन अनुभव ला भी बताइन ओमन ह। तो खुद से अपन जीवन में, और हम तो यही कहिबो संगवारी हो कि अब अगर आप मन ह पढ़ाई लिखाई करत हो और पढ़ाई लिखाई करे के साथ साथ अगर आप मन ला जो है पढ़ाई लिखाई करे के बाद भी अगर नौकरी जो है नहीं मिल पात हे सरकारी नौकरी, तो आप मन ह बिल्कुल कुछ ना कुछ अपन स्वयं के जो है व्यवसाय चालू कर सकत हो, जेखर से आप मन के अच्छा मुनाफा भी हो सके और घर परिवार भी जो है सही रूप से चल सके। तो देव कुमार भाई, का कुछ कहना चाहू आप मन ह? आप युवा हो, अभी युवा संगवारी मन ला का संदेश देना चाहू आप मन ह? ये जो बकरी पालन करत हो, एखर से आप मन ह संतुष्ट हो अपन जीवन में और मुनाफा भी आप मन ला मिलत हे, तो का कहना चाहू आप मन ह? पहले बहुत धन्यवाद देत हूँ युवक साथी मन ला सब। कि कोई व्यवसाय करे, अपन जीवन यापन चलाए बर। कोई न कोई जीवन यापन चलाए बर तो करे लगहीच हे। जी। है नहीं? या बकरी से नहीं पालना है तो कुछ व्यवसाय करे। बकरी से में नहीं है कि कोई मुर्गी पालन करथे, कोई अउ, कोई के व्यवसाय करना ही जरूरी है आज के डेट में। जी। काहे खर्चा बढ़ गए है, आसमान चढ़त खर्चा है, काम नहीं, परिवार नहीं चल पाए। जी, जी। एकर लिए कोई व्यवसाय करे, वो अच्छा है, युवक साथी मन से। जी। ठीक, तो देखियो संगवारी हो, आप मन ह ये हमर वीडियो के माध्यम से कहीं ना कहीं आप मन ला भी जो है अच्छा जानकारी मिलिन होही ये बकरी पालन ला लेके। तो हमर वीडियो आप मन ला कैसे लगिस, जरूर कमेंट करके बताओ। अउ ये वीडियो ला अधिक से अधिक शेयर करहु, अपन मया दुलार देवत रहो। मिलथन नवा वीडियो के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।